राजधानी डीजे एक्सप्रेस की तरफ से 51 रुपया, हमारे राजीव बाबू की तरफ से ये 3 महीना कम से छूट बढ़े। जो लड़का भाई वो लड़का का बड़का पापा हमें फौज से रिटायर, इनका तरफ से 101 रुपया। कि धन्य धन्य भाई जे भाई खातिर जिएला, दुनिया भर के हलाल भाई खातिर पिएला। जे भाई खातिर कहियो असमय में काम ना आई, ओके भाई मत बुझिया ये भाई, उहे ह बजर कसाई। ऐसे भजन के माध्यम से कहल गई कि एक दिन मात पिता के छाती से, एक दिन मात पिता के छाती से संसार जुड़ाई रे, संसार जुड़ाई रे। कि जहिया भाई खातिर जान गवाई आपन भाई रे, जहिया भाई खातिर जान गवाई आपन भाई रे। एक दिन मात पिता के छाती से हो, एक दिन मात पिता के छाती से संसार जुड़ाई रे, संसार जुड़ाई रे। जहिया भाई खातिर जान गवाई आपन भाई रे, जहिया भाई खातिर जान गवाई आपन भाई रे।